हनुमान जी छोटी सी जुलूस हुए के आज लाखों की भीड़, लाखों की भीड़ हुए किती, आपने पतो है खुद ने भी। हाँ, हाँ। और हनुमान जी वोट मांगण आवे, हनुमान जी खुद को ई वोट कोनी लागे इस क्षेत्र में। बिल्कुल। जका वोट मांगण आवे कांई वास्ते? कियो थां एमटी बेच लो और कोई नी कियो थां यूं कर लो और एला काम करिया। हनुमान जी एकला नहीं, अब की बार अपनी वाइफ कनिका को भेज चुके हैं फील्ड में, घर घर जाके पैर छू रही है सभी के। ऐसी नौबत आ गई उनको, ये देख लो आप। हमको कहते हैं कि म्हांकी सरकार कोनी री, जना कहीं वो। नमस्कार दोस्तों, मैं हूं खींवसर विधानसभा क्षेत्र के शंखवास ग्राम में। यहाँ का राजनीतिक रुझान जानते हैं किस प्रकार का है। नमस्कार जी। हाँ, बोलो। यहाँ का माहौल किस प्रकार का रहने वाला है? अबके माहौल किणरो भारी है? अठे साहब बीजेपी रो माहौल भारी है। बीजेपी रो? हाँ। बीजेपी रो के कारण है? मतलब, पार्टियां दूजोड़ी भी है। पार्टियां दूजोड़ी है, पण वो देख लो, स्वागत आप, ईरो हाथ भारी है। हाँ, रेवम जी रो स्वागत है साहब। हाँ, रेवम जी रो। अच्छा, हाँ। मतलब, तो हनुमान जी भाई लारला कितना सालों हूं रिया है, बहुत सारो काम भी करियो वेला। कह रियो कि लोगां रे सबर अच्छो काम करे। बहुत भावना काम हुआ था। हाँ। कोई तो कुछ भावना मिल गई। नमस्कार जी। नमस्कार। अरे साहब, वो केड़ो लागे माहौल? माहौल बहुत बढ़िया है, रेवम जी रो। अच्छा, रेवम जी तो हनुमान जी कोई दुश्मनी है? म्हाने कोई दुश्मनी कोनी, पण रेवम जी रो है। दुश्मनी म्हाने कोई दुश्मनी। 15 साल हुआ जीता उधर की न्याल करियो है तो। अच्छा, की करियो ही कोनी? की कोनी करियो। हिलगांव में सब को जोड़ो, सैंक्शन बो यारू ये कोनी। हाँ। पाणी है नहीं, 2100-2100 रुपया ले लिया कि थांके लाइट देवां, और पाणी आवे कोनी 10 दिन ही। अच्छा। हाँ, कांई काम करियो, काम को कहते हैं कि म्हांकी सरकार कोनी री। हाँ। जना कांई वो दौड़ी बोकरा कांई। हाँ, कोई कारण नहीं, म्हारा गांव को तो भाणजो है। हाँ। वोटों हाल 500-600 वोटों जीता रिकॉर्ड था, अब आज निकल हिलगांव में। मतलब तो बता रियो कि भाई मैं जो जिते भी गयो न म्हारी चली, मैं सबा ने न्याय भी दिलवायो है। घणो ही न्याय, न्याय क्यों दिलायो? हाँ, करे को डोडा पकड़ी दिया, छुड़ा दिया, लाडला ये छोरा ने बता खराब करिया है। हाँ। कोई नी कियो थां एमटी बेच लो और कोई नी कियो थां यूं कर लो और, हाँ, एला काम करिया, की कोनी। लेकिन रिकॉर्डिंग आवे जैसे कि ट्रक ड्राइवर है तो बाने एक फोन में छोड़ा ही दे, मतलब फोन डब्बी में कांई छुड़ाए, म्हांके ट्रक है कोनी, म्हांके ट्रक को काम कोनी। ट्रकां दे। हाँ, ट्रकां को काम करे, ट्रकां दे। हाँ। ठीक है। तो इन बार मास्टर नहीं। हाँ। थाना में कर दे, अगला मर्डर कर दियो तो ही कह दे, मैंने माफ कर दो। एक्सीडेंट हुयो तो क्या इन्हें केस कर दो, ई माथे। हाँ। एला काम करे, की कोनी करे। कुल मिलार थाने मतलब गुस्सो है पूरो? म्हाने पूरो गुस्सो है, म्हाने तो घणा ही दिया, अब कोनी देवां। 15 साल हुई गई जनता ने। पण रेवंत जी तो पहला आरएलपी में ही हा, अब बीजेपी में आया तो फिर? सरकार कोनी, जे रेवंत जी जार कहता, थां कहता ने वोट मांगां म्हां, नेता ने वोट दो, जने वोट देता, रेवंत जी कहना वो गांव फिरड़ो है, जने ये बात है, रेवंत जी पार्टी छोड़ी, लोग मान लो पाड़ता। कि भाई तू कहतो नी, वो म्हां काम करावां, अब कराओगे नी, कि बाप जी सरकार कोनी, तो सरकार ने वोट दे घुमावां। अच्छा। कांई करां? हाँ। सरकार में जा, कांग्रेस में आ, बीजेपी में आ, हनुमान की तैयारी है। हाँ। नहीं जना सरकार बिना की काम कोनी हुए। अच्छा। आ बात है। ठीक। नमस्कार जी। नमस्कार जी। थाने के माहौल लाग्यो है थारी नजर में? एक तरफ बीजेपी को माहौल है साहब। हाँ। हनुमान जी पत्ता ही कोनी साहब। पूरा। पाटिया साहब है हनुमान जी का अब गए। हाँ, हाँ। हाँ सा। पण तो कहने युवा तो सबों ज्यादा हनुमान जी रे हाथ फिरे थे को पार्टी साफ करण लाग बे साहब, युवा फिरे ना जका ने वोट एक रो ही कोनी लागे। एड़ा फिरे युवा, वोट लागे जका सब रेवम जी खाते हैं साहब। और बताओ। पण युवा में मैं हाँ, बीम कोई एतराज कोनी। युवा आप देखियो बार जुलसो रेवम जी को। हाँ। हनुमान जी की उम्र में ही कोनी हुयो एड़ो। हाँ। हनुमान जी छोटी सी जुलसो हुए के आज लाखों की भीड़, लाखों की भीड़ हुए किती, आपने पतो है खुद ने भी। हाँ, हाँ। और हनुमान जी वोट मांगण आवे, हनुमान जी खुद को ई वोट कोनी लागे इस क्षेत्र में। बिल्कुल। जका वोट मांगण आवे कांई वास्ते? पण कोई अधिकार नहीं है कि वोट मांगे। आप खुद को वोट लागे, जद आपको कैंडिडेट भी नहीं खड़ा कर सक्या, बे प्रत्याशी कर कांई सके। और वो बोल रही है कि मेरे पानी सरकार बनेगी अब की बार कांग्रेस के और मेरे गठबंधन से। कैसे बनेगी सरकार, आप बताओ? कैंडिडेट ही नहीं खड़े कर पा रहे हैं तो सरकार बनेगी कैसे उनकी? हाँ, हाँ। और बताओ क्या करना? और क्या बोलना आपको? जी, बिल्कुल। नमस्कार जी। नमस्कार। राम राम सा। तो थाने के किण प्रकार को माहौल लागे? देखो, माहौल अठे तो बीजेपी है फाइनल। हाँ। हाँ, एक मीडिया थाने आ बात पूछणी चाहूँ। हाँ। भाई, थे मीडिया में फिरो, बात पूछो। हाँ। तो थे आ बताओ कि हनुमान जी खुद ने जाए पूछ्यो, हनुमान जी रे घर परिवार में खुद ने पूछ्यो कि भाई थे वोट किन देवो? हाँ। खुद रो कैंडिडेट ही नहीं उतारिया बठे। हाँ। खुद रो कैंडिडेट उतारियोड़ो है कांई? हाँ। खुद रो कैंडिडेट ही नहीं उतारियो। हनुमान जी केवे कि मैं चुनाव को प्रचार करूं। हनुमान जी एकला नहीं, अब की बार अपनी वाइफ कनिका को भेज चुके हैं फील्ड में, घर घर जाके पैर छू रही है सभी के। ऐसी नौबत आ गई उनको, ये देख लो आप। रेवंतराम डांगा ऐसा मजबूत कैंडिडेट है और लोगों को भड़का के बोल रहा है, रेवंतराम डांगा गया परा तो क्या हुआ, जनता तो मेरे साथ है। वो अब की बार उनको पता चलेगा हनुमान जी को कि रेवंतराम डांगा के पाण ही हनुमान जी चलते थे। ऐसे नहीं, जैसे हनुमान जी के पीछे राम की लंका चल रही ना, उसी रेवंतराम के पीछे ही चल रहे थे सब हनुमान जी वगैरह। ठीक है। आप उनको जाकर पूछो। एक मिनट, मैं थांमूं पूछणो चाहूँ, और भी पार्टी को कोई बंदो है के इते? कोई बंदो नहीं, डांगो डांगो। लगे कोनी। कठी कोनी। खींवसर में एक ही हाको और अबके रेवंत काको। वो चले। बहुत बहुत धन्यवाद। तो दोस्तों, मैं था राकेश गोदारा, आप देख रहे हो आरसीआर मीडिया प्लेटफॉर्म।